पहिरियों बुज़ुर्ग माउ पीउ उन खां पोइ मुर्शिद आहे। पहिरीं माउ पीउ माना वालदेन जेके आहिनि उहे असांजा बुज़ुर्ग आहिनि। भले हू बुज़ुर्ग न हुजनि तॾहिं बि असांजा बुज़ुर्ग आहिनि। भला हिकिड़ो माण्हू चए त मुंहिंजो पीउ जेको आहे सो चोर आहे। भई चोर आहे उनजो किरदारु, पर तुंहिंजे लाइ चोर कोन्हे, तुंहिंजो क़िबलो आहे। साॻी जाइ ते मिसाल खणी उन मां ऐब हुजे, उन में वालद में को बि ऐब हुजे त माण्हू चवे त मुंहिंजो वालद पैरवीअ ते कोन्हे या दीन ते कोन्हे या गुनहगार आहे, माना को न को हुन ते ऐब आहे। पर उन खे अलाह जे कानून में, रसूल जे कानून में, बुज़ुर्गनि जे कानून में उनजो मक़ाम छा आहे, उनजो त वालदेन जी हैसियत कहिड़ी आहे, उन जी असां केतिरी वुसअत केतिरी आहे, उनजो ग्राउंड केतिरो आहे ऐं उन मां फ़ाइदो केतिरो आहे। उन लाइ असांजो साईं बुज़ुर्ग शाह अब्दुल लतीफ़ भुट्टाई या असांजो वालदो सरदार अहमद शाह लकियारी ऐं कुझु ज़िक्र वालदेन जे बारे में साईं अहमद शाह जे तरफ़ां जेके नसीहतूं आहिनि उहे बि ॿ के पेश कंदुसि, या हैदर शाह साहब जो बि ज़िक्र पेश कंदुसि त केतिरी हद आहे उन्हनि जे कुर्ब जी, प्यार जी, या उन्हनि जे इज़त जी, मक़ाम जी। त उन में ज़िक्र इहो थो कयां त अलाह जे तरफ़ां कहिड़ो अमर आहे। हिकिड़ी आयत मुबारक जो तर्जुमो आहे। उहो तर्जुमो कीअं थियो जो हुज़ूर पाक जिन वटि को मुस्लमान मुस्लमान थियो, पर हुनजा वालदेन काफ़र आहे। हुनजो पीउ त काफ़र ई रहियो, हुनजो पुटु मुस्लमान थी वियो। त उन फरमायो या रसूलल्लाह, मुंहिंजो वालद या वालदेन या मुंहिंजी अमड़ इहे त सख़्तु मुंहिंजा मुखालिफ़ आहिनि। पोइ हाणे आऊं उन्हनि सां कहिड़ो बर्ताव कयां? मुंहिंजो त माना जेकी कुझु आऊं खयो थो वञा सो बि मूंखां फुरियो था वठनि, या मुंहिंजे बचनि खे मिले थो या नथो मिले, या मूं ते कनि था नफ़रत था कनि या घटि वधि था ॻाल्हाइनि। छा आऊं हाणे उन्हनि खां जुदा थी वञा या हुननि सां कुझु आऊं मुक़ाबिलो कयां? छा कयां? कहिड़ो रस्तो आहे? मूं हुकुम कहिड़ो आहे? त हुज़ूर साईं फरमायो त अबा भले तोसां विढ़नि, भले तोखे फुरे वञनि, भले तोसां केतिरो बि तोखे घटि वधि कनि, तोखे कुझु बि न आहे पुछणो। यार हा, कुझु बि न आहे पुछणो। या रसूला, पोइ भले आऊं ईअं पियो, भले हुनखे कुझु बि न चवां। चई बा कहिड़ो चवणु भला हुननि जो कयां न कयां? चई त हुज़ूर साईं जन फरमायो त हिकिड़ो चवणु हुननि जो न कजां, हिकिड़ो चवणु, बाक़ी ॿिया सभु कजां। हिकिड़ो चवणु न कजां वालदेन जो, ॿिया सभु कजां, ॿिया सभु। साईं उहो हिकिड़ो चवणु कहिड़ो आहे? चई बा हिकिड़ो चवणु इहो आहे त हू वालदेन जे तोखे चवनि त अलाह खे छॾे, इहो जेको तूं इहो अलाह खे न छॾिजां, बाक़ी सभु हुननि जो हुकुम मञ। माना हिकिड़ो सिर्फ़ु हुजे। सो बि इन हुज़ूर साईं हिकिड़ी लाजिक ॾिनी त इहो जेको ऐं इन्हनि जो हक़ु एतिरो अलाह छो रखियो आहे, जो अलाह जे तरफ़ां इहे मिजाज़ी ख़ुदा तोखे इन्हनि पैदा कयो आहे। हू मिजाज़ी ख़ुदा, जो आउं बि ख़ुदा आहियां, पर हू मिजाज़ी बि हू बि ख़ुदा आहिनि, जो तोखे ॼणियो आहे, निपायो आहे। हुननि जी मंज़िल एॾी आहे जे आउं ख़ुदा आहियां हक़ीक़ी, त मिजाज़ी ही बि ख़ुदा आहे। माना एतिरो मक़ाम आहे वालदेन जो मर्तबो। त पोइ हुन चयोसीं पोइ त मूंखे त ॾाढो ॾुखियाई थींदी, हीअं थींदी। चई बाबा पोइ तूं मुस्लमानी मोमिनी न थी आहे, तूं भई या त हीअ शइ दीन न इख़्तियार करी आहे, पर जे हीअ इख़्तियार कयो अथई त माउ पीउ जे तरफ़ां तोखे पोइ आयत पढ़ियऊं त बा अलाह जी ज़ात फरमायो त तव्हांजा वालदेन तव्हांखे, हा तव्हांजा वालदेन तव्हांखे जेकॾहिं कंहिं बि ॻाल्हि तां ज़ोर रखनि, निदीन जेकी बि कनि, पर
ॻाल्हाइण त ठहियो, अलाह जी ज़ात हिकिड़ो लफ़्ज़ इस्तेमालु कयो आहे, ॻाल्हाइण त ठहियो, विढ़ण त ठहियो, पर अलाह जी ज़ात कलाम पाक में फरमायो आहे त हुननि जे अॻियां उफ़ बि न कजां। हाणे उफ़ जो छा मक़ाम अची वियो आहे? भई ॻाल्हाइण ॿोलाइण तिखो सन्हू। हिकिड़ी बुज़ुर्ग हुई, वालदा कंहिंजी बुज़ुर्ग हुई, सम्झो उन जो औलाद हो, हू हिकिड़ो उन जा छोकिरा सर्विस में हुआ, नौकरीअ में हुआ। इत्तेफ़ाक़ हीअं थींदो हो जो सॼे घर में उहो हिकिड़ो वाहिद कफ़ील हो कुटुंब जो, उहो पुटु माना सर्विस में हो, उहो सॼो कफ़ील हो हुनजो। रोज़ सामान आणे, शइ शिकली, इहा असांजी रोज़मर्रा जी घर जी ॻाल्हि थो तव्हांखे ॿुधायूं। उहो आणे सामान आणे, वरी चए अमा ही सामान अलाए केॾांहुं वियो, विञाए छॾियो, अलाए छा कयव, हूअं कयव। माना रोज़ हुनजी इहा तंबीह हुजे वालद जे मथां, जंहिंखे कुरकुरो चवंदा आहियूं पाण, माना कंहिं न कंहिं हवाले सां खुंद सुंद। छो त हाणे छो पियो इहो ईअं चवे जो हू आणे पियो, असल में हू आणे पियो न कुझु, तॾहिं पियो उन ते हू एतिरो आकरो थिए, न त आकरो कोन थिए। पर पोइ वालद हिकिड़ो जुमिलो चयो, उहो तव्हां ॿुधंदव त तव्हांखे अजीब लॻंदो त जेके असांजी माउ या अमड़ या वालद, उन बुज़ुर्ग वालद जे ज़बान मां इहो लफ़्ज़ तव्हांखे दिलि सां लॻंदो सभिनी खे त वालद थी चवे उन पंहिंजे पुट खे, चई अबा अहिड़ो कमु करी छो थो जो करियो विञायो छॾी, अहिड़ो कमु करी छो थो जेको करियो वरी विञायो छॾी। कीअं था भाइयो? लतीफ़ साईं फरमायो, खुटीअ लाइ खाणी रखियई पिरत पुनूअसीं। खुटीअ लाइ, हाणे खुटी सम्झो था, खुटी, हा खुटी, कहिड़े नांग खाधो अथई, कहिड़ी खुटी थी अथई, खुटीअ लाइ खाणी रखियई पिरत पुनूअसीं। हाणे ज़िक्र कंहिंजो था कनि हुनजो जेको महबूब आहे या सरताज आहे या जेकी बि चओ हुनजो उहो ई आहे हक़ आहे। मिसाल ससूईअ जे रूप में शाह साहब ज़िक्र थो करे ससूईअ खे हिदायत था कनि। ससूई माना तालिब, ससूई माना आशिक़। कंहिंजो आशिक़ आहे, हुनजो वारस आहे, वारस जो आशिक़ आहे, पंहिंजे महबूब जो आशिक़ आहे, या ईअं खणी चओ त माउ जो आशिक़ आहे, पीउ जो आशिक़ आहे। मिसाल हाणे उन खे त साईं बुज़ुर्ग पंहिंजे उन जेको साईं जो इल्मु आहे उन मुताबिक़ ससीअ खे बि का ॻाल्हि सम्झाए थो, या तालिब खे जेको इन पांधीअड़ो आहे। मिसाल या ईअं कजो त इहा रुगो ससूई ॿाहिरि कान अथव, हर घर में ससूई ऐं पुनू आहे। ससूई रुगो ॿाहिरि कान्हे जंग में, हुन ससूई पुनू घर में आहे रोज़। हाणे तो साईं मुंहिंजो चयसि त अबा खुटीअ लाइ खणी रखी पिरत पुनूअसीं, या त रखी न हा, जेकॾहिं पिरत रखी अथई त निभाइणी आहे। पिरत रखी अथई त पोइ उन जा कुझु आदाब बि आहिनि, हुन जा कानून बि आहिनि, हुनजी लाइ अमल बि आहे। त साईं थो चवे हज़रत लतीफ़ साईं त बा खुटीअ लाइ खाणी माना निदोरी निभागी, खुटीअ लाइ खाणी रखियई पिरत पुनूअसीं। सुहियो सुखियो जिंदड़ो ॼेरे विधी ॼाणी, सुहियो सुखियो जिंदड़ो भरी जो पाणी सो करे कीम विञाए तूं। जेको तो किरदारु अदा कयो आहे ईअं न कर। जेकॾहिं इहो अची तुंहिंजे घर में ॻाल्हि थी आहे त विढ़नि बि था, ॾुखोइनि बि था, हूअं बि था कनि, जेकी बि चई, पर ॿुधाइनि था त हीअ रांदि ईअं सम्झ त खुटी आहे। छो त असांजो बुज़ुर्ग, हा असांजो बुज़ुर्ग फरमाईंदा त बा इबादत करणु ईअं आहे जीअं ज़हर ज़ुबान ते रखणु। हाणे इहा गीत बि त हलियो वेंदो न बाबा,
माना एॾो मुश्किल आहे। इन करे इहो जेको शाह साहब या असांखे पियो सम्झाए त वालदेन सां पिरत मिसाल जे तो रखी आहे या हुननि सां तूं फ़ाइदो वठण थो घुरीं त पोइ ईअं न कजां जो जेको पाणी भरी सो वरी विञाए छॾी मिसाल। त ईअं इहो असांजे वालदेन जी हैसियत मक़ाम अलाह बि ॿुधायो, अलाह जे हबीब बि ॿुधायोमांव त उन चयो त मूंसां ई विढ़नि था हीअं था कनि। पाण फरमायूं त हिकिड़ो चवणु हुनजो नाहे करणु, बाक़ी ॿिया सभु करणा। तोखे चवनि अलाह मां थक ला इलाहा इल्लल्लाह ई न चओ त इहो चवणु इन करे न कर त हुन जंहिं ख़ुदा जो आऊं थो अमर कयां उहो हुनजो बि ख़ुदा आहे। हा, इहो अमर इन करे हुनजो सुपर आहे अलाह जो हुनजो बि ख़ुदा आहे। इन करे इन जी हैसियत मक़ाम इहो आहे। हाणे तव्हांखे आउं पंहिंजे वालिद जी कहाणी ॿुधायां। वालदेन जे लाइ असांजे वालिद जो तजर्बो 100 साल जी ज़िंदगी। असांजो बुज़ुर्ग सरदार 5 सालनि जे सम्झो त संदन वालिद जे अलाह जे हुकुम सां बतन में रहिया, पंहिंजे माउ जे रहिया मिसाल पेट में, ईअं सम्झो। उन खां पोइ दुआऊं थियूं जेकी बि थियो, पर ॿार सिरजण शुरू थियो। पोइ उहे ॼावा, पोइ उन्हनि जे ज़बान बंदि हुई, हीअं सभु कुझु वहणु शुरू थींदो, हीअं जीअं चरियो माण्हू गिगूं वहनि, ज़बान बंदि। पोइ असांजे वालिद साहिब जो नालो त अहमद शाह, पर माण्हू चवंदा हुआ त साईं गोगो शाह आहे, जो ॻाल्हाए न सघंदो त उनखे गुंगे मां गोगो मिसाल। पोइ इहो चयूं त असांजो 10-15 साल इन में मुंहिंजा गुज़रिया। पोइ चयूं त असांजा जेके वालदेन हुआ, असांजे वालदेन असांखे दुआउनि सां हिन हालत मां कढी सालकाईअ जे हालत में आंदो। माना असीं हूअं सालक न हुआसीं, पोइ वरी सालकाईअ में उन्हनि जे दुआउनि सां आयासीं। उहो कीअं आयासीं जो उन्हनि असांखे असांजूं जेके पाड़े ओड़े जूं औरतूं असांजूं जेके ईंदियूं असांजी हवेलीअ में, उहे चवंदियूं त साईं तव्हांजो नीगर त ॻाल्हाए कोन थो, तव्हांजो नीगर गुंगो आहे। ऐं त असांजा वालदेन वालिद चवंदी त बाबा अलाह कंदो सभिनी में चङो थींदो, अलाह कंदो सभिनी में चङो थींदो। चङो चई नेठ असांखे चङो करे छॾियऊं, चङो चई चङो चई नेठ असांखे चङो करे छॾियऊं। त उन पुट जो जेको वरी किरदारु रहियो, 3 भाइर हुआ असांजा, 2 चाचा, हिकिड़ो असांजो वालिद। उन वालिद जो कुदरत अहिड़ो को हिसाब बणायो जो हू 2 भाइर चाचा असांजा वालदेन खां जुदा थी विया, वालदेन खां अलॻि थी विया। चई बचिस आऊं, सो आख़िर घड़ीअ ताईं वालदेन सां गॾु हुउसि। पोइ किरदारु कहिड़ो, चऊं कराची वञूं, कराची वियासीं कंहिं दफ़े, त उतां जेको माण्हू पे ॻोठ वियो, उन खे मूं हड़ वठी उन कंहिंमें फोटा फलाणी ॾूंघी हू फ्रूट गॾु करे हड़ ठाहे हुन वञण वारे खे ॾिनी त ॻोठ वञी अमड़ खे ई ॾिजां। उते जेॾी महिल उहा हड़ पहुती त हिकिड़ो असांजो बुज़ुर्ग वरी वॾो हुजे, उन जे साम्हूं उहा हड़ आई त उनजो नालो साईं आकिल शाह। सो उन पंहिंजे बाबा जी हमशीरा खे चयो त भले अहमद शाह कराचीअ वियो आहे, उते बि माउ कान विसरी, कराचीअ वियो आहे उते बि माउ न विसरी। माना बेइख्तियार हुनजे किरदार जी वाखाण माना अलाह जे तरफ़ां शुरू थी वई। मिसाल चङो चई पोइ चयूं त असीं जो उन्हनि सां गॾु हुआसीं, नेठि अहिड़ो ज़मानो आयो जो असां सालकाईअ में आयासीं त चयूं असांजी हिकिड़े हिंदू हो,
उहो भिटशाह रहंदो हो, उहो हिंदू भिटशाह जो हो। उन सां वाक़फ़ियत ईअं थी जो हुनजी असांजे ॻोठ जे भरिसां बनी हुई। पोइ हुन आयो, असां वटि ॾिठईं साईं चङड़ा आहिनि, सो चई साईं बकादार शाह तव्हांजो हीउ जेको नीगर अहमद शाह आहे इहो ॾियो मूंखे त मुंहिंजी बनी संभाले, माना जीअं कमदारी कराओ थिए मिसाल। त भाउ बिस्मिल्लाह जे हले थो तोसां त बिस्मिल्लाह। बाबा चयो त उन सां गॾु माना गॾु हाणे असांजो उथणु वेहणु गॾु थियो। चऊं असीं हिक ॿिए सां एतिरो ॻाल्हाईंदा हुआसीं, हू बि होशियारो ॾाढो को, जो राति जा पाड़े में घर हुआ माण्हू निकिरी ईंदा हुआ त भाउ को झेड़ो त कोन्हे न, माना ॻाल्हाइणु एतिरो जो माण्हू चवंदा को झेड़ो त कोन थो थिए। उन नाले चयूं त न ॻाल्हाइण वारो होसि, मूंखे ॻाल्हाइण वारो उन फलाणे हिंदूअ मूंखे ॻाल्हाइण वारो कयो, न त ॻाल्हाईंदो ई कोन हुउसि। इहो दर्ज कयूं पंहिंजे सवान हयात में, माना न विसारण कंहिंजी बि हुजे, कंहिंजी बि शइ हुजे उनखे विसार न, छो त उहो तूं विसारींदे जे तो नंढी शइ खे बि अहमियत न ॾिनी पक तूं वॾीअ खे बि न ॾींदे। जंहिं नंढीअ खे अहमियत ॾिनी उहो वॾीअ खे बि अहमियत ॾींदो। त पोइ चऊं त असां उतां खां उथियासीं, उन जे मैरफत शाह अब्दुल लतीफ़ जे दरबार में वियुसि, उन मुंहिंजी मैरफत नालो अची वियो। उन जो चऊं मुंहिंजी मैरफत ठाकुर ॾिनूं मला, मुंहिंजी मैरफत लतीफ़ साईं जी ठाकुर ॾिनूं मला। अब हाणे साईं दगणी सैयद पीर बुज़ुर्ग मुस्लमान त ठहियो, पर चयूं त असांजी मुंहिंजी मैरफत माना अॻुवाणी रहबरी माण्हू त अॼु कंहिं जेको सोरहाना बुज़ुर्ग आहिनि उन्हनि जी बि मैरफत खे माण्हू क़बूल कोन थो करे, त वरी जंहिं तंहिंजी मैरफत खे कीअं माण्हू क़बूल कंदो। पर चऊं न इहा बेवाजिबी आहे, इहो हक़ु खाइणु आहे कंहिंजो गुण आहे। छो उनखे बंदि करे त सैयद आहियां या बुज़ुर्ग आहियां वॾनि जी औलाद आहियां, न, जे मूंसां कंहिं जे भलाई कई आहे या मुंहिंजी मैरफत बणियो आहे, मैरफत जो लफ़्ज़ वॾो आहे बाबा, मैरफत माना मुंहिंजो अॻियां रहबर थी वियो न बाबा मैरफत मिसाल। त पोइ चऊं त मुंहिंजी मैरफत शाह साहब सां ठाकुर ॾिनूं मला। हाणे इहो आहे बुज़ुर्गनि जो। त पोइ उहे माउ पीउ खे कीअं घटि कंदा बाबा, जेके हुनखे बि घटि कोन था कनि, से माउ पीउ खे किथे था घटि कनि। पोइ उन्हनि जो पंहिंजो जेको तरीक़ो तौरु हिकिड़े अधु नुक़्ते में ॿुधायां, सईदाबाद असांजे वाल साहब जी हिकिड़ी डिस्पेंसरी या दवाखानो सईदाबाद न्यू सईदाबाद 3-4 किलोमीटर परे हो, पंधु ईंदा हुआ ओस्ताणी, ॻोठ असांजो परे हो, उतां सईदाबाद में अचनि वरी पोइ शाम जो वापसि वञनि। उन ज़माने जी ॻाल्हि थो ॿुधायां त पाण हिकु दफ़े विया मिसाल कलाक खन में वरी मोटी आया, सुबुह जो निकिता शहर लाइ, वरी मोटी आया कलाक। त वालदह चयो त अहमद शाह छो भला अॼु जल्दी अची वई, अहमद शाह अॼु जल्दी आयो हुई छो, तो शाम जो ईंदो ई न। चईं अमा इहो अॼु तव्हां खां मोकिलाइण खां सवा हलियो हुयुसि, मूंखे अध पंध ते यादि आई आहे, मूं चयो न पहिरीं तव्हां खां मोकिलाए पोइ वञा। बुज़ुर्ग ईअं कोन था थियनि, जेकॾहिं थियनि था त हू हर शइ खे एतिरो अहमियत था ॾियनि। असांजी ॾोह इहो आहे जो असीं अहमियत ई नथा ॾियूं, असांजो ॾोह इहो आहे जो असीं अहमियत नथा ॾियूं, इन करे असीं जल्दी जल्दी आउट था वञूं, जल्दी जल्दी। पोइ जॾहिं को कंधु थो लॻे, को भित सां मुंहुं थो लॻे, को हूअं थो थिए, न त जेकॾहिं माण्हू सलो उहो जो अंगूरां भलो, सलो उहो आहे जो अंगूरां ई भलो आहे मिसाल। त पोइ उन्हनि पंहिंजे सवान हयात में लिखियो त असांखे अलस्ती इश्क जो वंड असांजे वालदह या वालदेन सुतीअ में प्यारे विया, सुतीअ में।
पोइ चयूं त विहा कीअं विसारे रसम रीत अबाणी, विहा कीअं विसारे रसम रीत अबाणी, ही सुती सुर्क समायल पियला पुराणी। इहा वालदेन जी तरबियत। पोइ वरी तव्हांखे छा मिसाल आऊं ॿुधायां, असीं जेके औलाद उन्हनि जा थियासीं त इहो वरी मुंहिंजो तजुर्बो थो तव्हांखे ॿुधायां। मुंहिंजो तजुर्बो कहिड़ो, असांजे वालद या वालद लाइ इंतिहाई एहतराम, जहिड़ो न असीं आशिक़ हुजूं उन्हनि जा पंहिंजे वालद जा, माना ॿी कचहरी असांखे वणंदी कान। कीअं बि सिरी तिरी ॿाहिरां ईंदासीं, केतिरो बि ईंदासीं न ॿाहिरां, त असुल जेतिरो टाइम बि वालद वेठो आहे त उन सां गॾु मिसाल कचहरी वेठो माण्हू करे। इहो असां सम्झो, मूं सम्झो त बंदि असीं पिया ईअं कयूं, न न, इहो अलाह जे तरफ़ां जेको हू करे चुका आहिनि उनजो वरी मिले पियो नतीजो, उन्हनि खे रिटर्न पई थिए। असांजो किरदारु रुगो आहे सही, पर असुल में हुननि जे किरदारु असांजे किरदार खे ईअं ढाले छॾियो। माउ पीउ जो जेको अंसर आहे या जेको नतीजो आहे, शायदि ॿिया कम त हुते हली नतीजा मिलनि असांजे, पर दुनिया में इहो हिते ई थियणो आहे त वालदेन जो जेको हूंदो मुंहिंजो उन सां तालुक़ु, उहो रिटर्न में मूंखे मिलंदो। असांजो वालद हिकिड़ी कहाणी ॿुधाई, असांजे वालद हिकिड़ी कहाणी ॿुधाई त भाउ हिकिड़ो घर हो, उन में उनजो वालद बि रहंदो हो, उनजी नुंहुं बि रहंदी हुई। हुनजी नुंहुं ऐं ससु या सहुरो उन सां उनजी एतिरी मेल मिलाप न पिए थियो। सो जेॾी महिल तेॾी महिल हू चए चाचो हीअं आहे, चाचो हीअं थो करे, चाचो चए थो मानी मूंखे सुठी कान्हे, हूअ कोन्हे, को सड़ी वई आहे, हाणे आउं छा कयां हीअं। बाबा चयो उहो हाणे अणवण ते थोरी हली पए। नेठि हिकिड़े ॾींहुं तंग थी पियो, पुटु तंग थी पियो। सो हुन न का कई हम न का तम, अबो थोरो नज़र खां बि वेही वियो। सो चई त बाबा हलो त अॼु तव्हांजी नज़र बि वेही वई आहे, तव्हांजो इलाजु कराए पियो, फलाणे शहर ॾे था हलूं, उते तव्हांजो इलाजु करायां। चई भाउ हलो बिस्मिल्लाह, वठी वियो गॾड़ीअ ते, छिक छिकां नेठि शहर जे हिकिड़े ॿाहिरां आया, शहर जे उनजे ॿाहिरां वेही चई अबा इहो हाणे आउं भला ॾिसी अचां त उहो तबीब हकीम डॉक्टर आहे त पोइ तोखे फ़िलहालु तूं छांव हेठां वेह। सो उहो वणु को वॾो पिपर जो हुजे या छा हुजे, पर वॾो वणु हुजे। सो हिनखे जो न लाथईं त हिन नज़र न झकी, हीअं कई, थोरो वण खे हथु लाथईं त ईअं ओचितो हिन खां खिल निकिरी वई, उनजे वालद खां खिल निकिरी वई। त पुटु ॾिसो वञी विड़ा अबे खे ओचितो खिल कीअं आई, ज़रूरु का ॻाल्हि आहे। सो चई बाबा छा आहे, खिली छो थो? अञा हुन ईअं चयो त वरी हू रोअणु शुरू थी वियो, खिले रोए। हुन ठो त वञी विड़ा, हीअ अबो त मुर्गो अलाए छा थी वियो, दिमाग़ ईअं था न। हुन चयो भाउ तूं वञी डॉक्टर खे वठी आ या मूंखे ॾिसी आ, बसि इन खे ॻाल्हि खे छॾे ॾे। चई न बाबा ईअं कीअं छॾियां, खिलो था रो था। चई कसम अथव ख़ुदा जो बि मूंखे ॿुधायो इहो ॻाल्हि कहिड़ी आहे। चई भाउ हीउ वणु मूं सुञातो आहे, हीउ वणु मूं सुञातो आहे, बसि खिलारो आहे, इन खे ॾिसियो थो खिलारो। चई बाबा छा सुञातो अथव? चई भाउ हिकिड़े ॾींहुं आऊं बि अबे खे हिते ई वठी आयो हुउसि, आऊं बि अबे खे इते ई मूं अबे मां हथ कढिया। सो मूंखे ख़बर आहे तूं बि मूंखे इते ई छॾींदे। साईं बाबा खिली छो थो? चई खिलाइने थो त मूंखे मुंहिंजो नतीजो मिलियो, मूं जेकी कयो मूंखे मुंहिंजो नतीजो मिलियो। चई अबा रोई छा लाइ थो? चई रोआ इन लाइ थो त तोसां बि ईअं थींदो। सुभाणे रोआ इन करे थो त तोसां बि ईअं थींदो। बसि वरी भाकुर विझी अबे खे वणाए घर छॾियईं। उहो ॾींहुं थियो,
चई मूंखे खणी तूं लख ॻाल्हियूं ॿुधाए भई जेसीं मुंहिंजो अबु आहे चवे थो नथो चवे बसि के ॻाल्हि किसो ख़तमु कीअं था भाइयूं इहे उन्हनि जा नसीहतुनि जा लफ़्ज़ पोइ वरी तव्हांखे ॿुधायां त साईं जेको चयो त तोसां बि ईअं थींदो शाह साहिब खां पुछूं त शाह साहिब का अहिड़ी ॻाल्हि पंहिंजे कलाम में कई आहे जंहिं मां ख़बर पए त नतीजो हीअं अॻियां ईंदो जेकी बि हुजे सुठो हुजे या बुरो हुजे पोइ असांजो वालदो हिकिड़ो बैत पढ़ंदो शाह साहिब जो त बा राणे जो सुरा कीन सांगाहिम सुपरी मुखातिबा कीन सांगाहिम सुपरी जाड़ू कयम जाल माना लेखो ई कोन्हे कीन सांगाहिम सुपरी मूं जाड़ू कयूं जाल सोढा मूंखे काल मोटी आयूं मुंहं में कीन सांगाहिम सुपरी जाड़ू कयम न जाल जेके जाड़ू कयम जाल सोढा मूंखे काल मोटी आयूं मुंहं में ॿियो कंहिंजो बि ॾोह कोन्हे कीन सांगाहिम सुपरी जाड़ू कयम जे शाह साहिब उहो त शाइर अथव जो जॾहिं हिकिड़े मौज़ूअ खे खणंदो आहे त हिकिड़ो उनजो जवाबु न ॾींदो आहे एतिरा दफ़ा जवाबु ॾींदो आहे जीअं अॻिलो मुतमइन थी वञे इहो शाह साहिब जो उसूल आहे हाणे सिट त हुतां शुरू कई बसि उते ई खोड़ हुई पर शाह साहिब चयो न अञा इन जो ॻाल्हि जो वज़न आहे कीन सांगाहिम सुपरी जाड़ू कयम जाल सोढा मूंखे काल मोटी आयूं मुंहं में कीन सांगाहिम सुपरी जाड़ू कयम जे ॾिसो न टुमुस हाणे उहा थी त जे कीन सांगाहिम सुपरी जाड़ू कयम जे सोढा मूंखे से मोटी आयूं मुंहं में ॿियूं न हा जे कीन सांगाहिम सुपरी जाड़ू कयम जे हाणे उहे जेके उहे सोढा मूंखे से मोटी आयूं मुंहं में अञा शाह साहिब हिते रुकियो न चई न हिन ॻाल्हि जो वज़न वॾो आहे कीन सांगाहिम सुपरी जाड़ू कयम जित सोढा मूंखे तित मोटी आयूं मुंहं में माज़ी ऐं हाल खे गॾु थी वियो मिसाल हिकिड़ो माज़ी ॿियो हाल अची वियो मिसाल त जेकी करियां पियो त मुंहिंजे ख़्याल में ॿिया हिसाब त अञा जुदा ॻाल्हि आहे पर वालदेन माउ पीउ जो जेको हिसाब आहे सो हिते पढ़ंदुसि जीअं मूं तव्हांखे पंहिंजो तजुर्बो ॿुधायो त असीं पंहिंजे वालदेन लाइ बसि असां सम्झो कोन्हे त असीं कीअं पिया हुननि सां हलूं जुलूं या हिकिड़ो इश्क जो मक़ाम रखूं या प्यार जो मक़ाम रखूं या ताबे ऐं अतायत में पिया हलूं सोचो मूं चयो त भले हू जो ईअं हलिया त उहा त ॻाल्हि त हीअं ई थींदी न बाबा लाहौती डेकोरेशन वारे सॼो पियो हुजे बाबा जन ॻोठा ईंदा हुआ त मिड़े ईअं 15-20 या 30 माण्हू ईअं संदुर महफ़िल में वेहंदा हुआ उहो हिकिड़ी राति सराई साहरा हुजनि ॿिया बि संगत हुजे सभु हुजनि मौजूदु ईअं ओचितो महफ़िल हलंदे हिकिड़ो माण्हू उथी बीह रहियो बाबा जे साम्हूं हीअ आख़िरी उनजो नुक़्तो आहे जेको आउं वालदेन जे बारे में ॿुधायां हिकिड़ो माण्हू इहा कल्ह की ॻाल्हि आहे 92 या 93 ईअं जो ज़िक्र आहे हिकिड़ो माण्हू उथी बीह रहियो उथी ऐं चई साईं अहमद शाह बड़े हुन ठो साईं बुज़ुर्ग आहे हुनखे का ज़रूरत हुई तलब हुई को मुश्किल हो हुन उथी ॿाहूं ॿधी चयो साईं मुर्शिद मुंहिंजो अर्ज़ु आहे चई बाबा चओ चई साईं मुंहिंजो पुटु नाराज़ थी वियो आहे गुम थी वियो आहे दुआ करियो त मोटी अचे पाण चयूं बा अलाह वॾो आहे पर तूं दुआ करींसि तूं दुआ करींसि त हुन ॾिठो त साईं छा थो चवे आउं पियो साईंअ खे चवां त दुआ करे साईं वरी मूंखे पियो चवे वरी हुनखे दोहरायो ॿियो दफ़ो साईं अहमद शाह ताईं आले रसूल आयो मुर्शिद तव्हां जो दुआ कयो न ऐं तव्हां बुज़ुर्ग आहियो आले रसूल आहियो चई बाबा हा हा मुंहिंजो मतिलबु नाउमेदी कान्हे
मुंहिंजो मतिलबु ना उमेदी कान्हे, पर तूं जेसिताणी दुआ न कंदेसि तेसीं आऊं त छा, पर रसूल जी दुआ बि हिन खे कोई कोन थींदी। कमाल थी, कमाल थी। उहो असांजे बाबा सरदार जो हिकिड़ो सिट आहे, न हक़ीक़त खां लहराए न हक़ीक़त खां लिक तूं, न हक़ीक़त खां लहराए न हक़ीक़त खां लिक तूं, तजर्बो आहे शाहिद तजर्बे मां सिख तूं। त इहो आहे असांजे वालदेन जो ज़िक्र, जेको मुंहिंजे ख़्याल में त इन खां मथे ॿी का बि ॻाल्हि कान्हे। वॾी नसीहत आहे ऐं वालदेन जे लाइ जेतिरो थी सघे छा, पर पंहिंजे वित खां मथे कजे।